मिटे नहीं दोष। दोष। गुरु बिन लखे नहीं सत्य को भाई, गुरु बिन मिले नहीं मोक्ष। जय हो। शरणों सतगुरु जी दीन दयाल को, सतगुरु जी दीन दयाल को। जय हो। मुख हृदय हरि नाम। जय हो। नित प्रति संगत संत की तो भाई जीवत मोक्ष सुख राम। जय हो। ज्याने साचा सतगुरु मिलिया, साचा सतगुरु मिलिया, ज्याने साचा सतगुरु मिलिया, ज्याने साचा सतगुरु मिलिया। अरे। वांकी सुरता जागी रे, वांकी सुरता जागी रे। ओ धूणो तपे राम को होवे रे कोई बड़ भागी। ओ धूणो तपे राम को होवे रे कोई बड़ भागी। ओ इस धूणे पर मीरा तापी, तापी कर्मा बाई। हाँ, इस धूणे पर मीरा तापी, तापी कर्मा बाई। सुआ पढ़ावती गणिका तापी, सुआ पढ़ावती गणिका तापी, ज्यारी लगन, हो ज्यारी लगन, हो ज्यारी लगन राम संग लागी रे, धूणो तपे राम को होवे रे कोई बड़ भागी, ओ धूणो तपे राम को होवे रे कोई बड़ भागी। हो, इस धूणे पर सूरा ताप्या, ताप्या सदन कसाई। इस धूणे पर सूरा ताप्या, ताप्या सदन कसाई। नामदेव जी ऐसा ताप्या, नामदेव जी ऐसा ताप्या, जाकी हेलो, देखिए, संतों ने, ऋषियों ने कितनी सुंदर वाणी लिखी है कि ज्याने साचा सतगुरु मिलिया, वांकी सुरतां जागी, अर धूणो तपे है राम को, होवे कोई बड़भागी। कियो गायां से ग्रंथ नहीं उपजे, सुण्यां से भला नहीं होय। अर पाणी माथे घी आवे जर पछे लूखी खावे नहीं होय। होय। पाणी माथे घी आवणो चालू हो जावे जर पछे थाने लूखी माथा फोड़ी कुण करे? ओ, भरे केतले। हाँ। जर पाछो लिख्यो है, कियो गायां से ग्रंथ उपजे, सुण्यां से भला होय। पाणी माथे तो घी आवे पण ले ना जाणे कोय। दूध के मांयने घी हुवे, सगळां ने ठा है। लेकिन जको बिलोवणो करणी जाणे, वो ही घी प्राप्त कर सके, बाकी हरेक के बस की बात कोनी। वैसे ही जागरण में जावणो सगळा ही जाणे, बैठणो भी सगळा ही जाणे, लेकिन फायदो लेवणी कुण जाणे? जका कोई जिज्ञासु जीव हुवे, गुरुमुखी आदमी हुवे नी, सज्जन पुरुष, सत्संग प्रेमी, वे भी सत्संग और जागरण को हमेशा फायदो ले परार जाया करे। जावे सगळा ही है, लेकिन उद्देश्य सगळा को अलग अलग हुया करे। कई तो आ देखे कि आज गुरु महाराज के नाम को जागरण है, गुरु महाराज के फेरी लगा परार आ जावां, जो आपां के कृपा बणी रही गुरु महाराज की। कई लोग यान सोचे, कई सोचे सा कबूतर भंडार में 100-200 रुपया बुलाए दें अर पाछा आ जावां। अर कई लोग सोचे कि गुरु महाराज के नाम पर आज पूरी रात्रि पर साचे तन मन बैठनो है। हाँ, तन मन जर तक सच्चो भाव अगर पवित्र नहीं हुवे, जर तक कोई चीज को फायदो कोनी मिल्या करे। कियो भाव का भूखा हूं मैं, जग में भाव ही एक सार है, जिसने पूजा भाव से उसका तो बेड़ा पार पार है। कियो नफा वस्तु में नहीं है, नफा भाव में होय। नफो हमेशा वस्तु में कोनी हुया करे, नफो हमेशा भाव में हुया करे। एक पुराने जमाने की बात है, एक टाइम में गंवार का भाव आया। किंका भाव आया? गंवार का। गंवार का भाव आया। गंवार की साइज तो बड़ी कोनी, बीको कोई चेहरो तो बढ़ियो कोनी, लेकिन सिर्फ भाव बढ़िया वीगा। जर कई लोग बी टाइम के मांयने पागल हुईगा, कई लोग संत बणगा, भगवा वस्त्र धार लिया और बीर हुईगा। जर हाथी आईना हामा मिले जका कियो, कियो भाई जी ओ कांई आंग है, संत बण्या चोखी बात है, पण थांके गुरु कुण है गुरु? कियो गुरु तो गुंवार है, गुंवार है। जण कियो नफा वस्तु में नहीं है, नफा भाव में होय। भाव बिना ओ मानविया, पूंजी देवे है सगळी खोय। भाव है जको एकदम जीवन के मांयने पवित्र होणो चाहिए। जण कियो इस धूणे पर मीरा तापी, तापी कर्मा बाई। मीरा बाई एक प्रेमा भक्ति करी, कबीर साहब ने निर्गुण भक्ति की, लेकिन संतों ने, ऋषियों ने लिखा है कि वो प्रेम की लीला जगत पे अजब निराली देखी, प्रेम से फल फूलती हुई डाली देखी। प्रेम तो उस शैतान को इंसान बना देता है, प्रेम तो इस मूरत को भी भगवान बना देता है। वो ताकत होता है उस प्रेम में। प्रेम ना बाड़ी नीपजे, प्रेम ना हाट बिकाई। जे प्रेमा हाटां बिके तो पछे सिर साथे ले जाई। राम नाम सब ही लेवे, ठग ठाकर और चोर। प्रेम बिना रीझे नहीं नटवर नंद किशोर। अगर प्रेम नहीं है तो उसके लिए भगवान भी नहीं है। और कर्मा बाई, कर्मा बाई देखो, ठाकुर जी की मूर्ति ने भोजन करा दियो, खीचड़ो खिला दियो। ठाकुर जी आज के दिन भाई ये मूर्तियां आज के दिन भी पड़ी है। आज वाली कर्मा बाई खीचड़ो खोवड़ाईजे कोनी। क्यों के पुराने जमाने में आज के जमाने में कितो अंतर है। बा कर्मा बाई है जकी मूर्ति ने मूर्ति कोनी समझती, बा आज समझती के खुद साक्षात ठाकुर जी महाराज खुद है। जर बाने ठाकुर जी महाराज ने प्रगट होणो पड़्यो, जकी कर्मा बाई कोई विदेश में कोनी हुई, अठ मकराणा के मांयने, कालवा गांव के मांयने, जीवण राम जी डूडी की लड़की ही। विक्रम संवत 1615 के मांयने बेंको जन्म हुयो। सज्जनो, ठाकुर जी महाराज ने खीचड़ो खिला दियो, कियो थाली भरकर लाई खीचड़ो, ऊपर घी की बाटकी, जीमो म्हारा श्याम धणी जीमावे बेटी जाट की। जाट की। जर आज के दिन संसार के मांयने बांका नाम अमर है। इस धूणे पर मीरा तापी, तापी कर्मा बाई, अर सुआ पढ़ावता गणिका तापी, ज्यांकी लगन राम संग लागी, अर धूणो तपे है राम को, होवे कोई बड़ भागी। भागी। अब केवे इस धूणे पर सूरा ताप्या, एर ताप्या है सदन कसाई, नामदेव जी छींपा ऐसा ताप्या, ज्यांकी लगन राम संग लागी। धूणो तपे है राम को, होवे कोई बड़भागी। बड़भागी। आज एक शाम गुरु महाराज के नाम है, ई वास्ते थोड़ी सी संतां की चर्चा होणी बहुत जरूरी है। आपां की भारत देश के मांयने एक नामदेव जी छींपा नाम करके एक संत हुया। बांको नाम कांई हो? नामदेव जी छींपा। नामदेव जी। बांका गुरु महाराज है रामानंद जी महाराज। रामानंद जी महाराज ज्यूं ही नामदेव जी छींपा के समक्ष गया तो ठा पड़गी बाने कि वो जिज्ञासु जीव है, गुरुमुखी आदमी है। हाँ। इन भगवान की प्राप्ति करने की तड़प है, मन के अंदर एक प्यास है। ओ, आवश्यकता है। हाँ, नामदेव जी छींपा ने बे गुरु महाराज जार पूछ्यो, क्यों रे भगवान का दर्शन करणा है कांई? कियो त्यार ही बैठूं बापजी, कासा दिन हूं आंख्यां फाड़ूं मैं, भगवान का दर्शन हो जाए जरा और चाहिए कांई है। अब देखो, आपां ने इतना खूबसूरत बणा परा इस संसार में भेज्या है। हाँ। अब आपां ने इतना खूबसूरत बणा दिया, जरा आपां ने बणावण आळो कितो खूबसूरत है, बींको कदी अकेला बैठ पर अनुमान लगाइयो। देखो, करोड़ां की जनसंख्या के मांयने इंसानां ने बणाया भगवान, सकल सगळां की अलग-अलग बणाई है। हाँ। है कोनी? आ वॉइस नी आवाज, कोई 100 कलाकारां ने भेळा कर लीजो, सगळां की राग अलग-अलग है, हथाई करने को तरीको अलग-अलग है, बैठने को तरीको सगळां को अलग है। ई खूंट ऊं साउंड आळा ले परार म्हांके मंजीरा आळा तक देख लो, अठूं लेर अठे तक सगळां ने देख लीजो, सगळा अलग-अलग तरीके हूं बैठा है। एक जियान कोई कोनी बैठो है, सगळां को बैठने को तरीको अलग-अलग है। एर ए फिंगरप्रिंट है नी, ए भी सगळां का अलग-अलग बणाया भगवान। है कोनी? एर सेम हो जाता जणा जरा थांके बूढ़ा बडेरा ने ई मित्र पर फोड़ा कोनी पड़ता पछे। ओ, एक ही आधार कार्ड चल जा तो। आधार कार्ड कोई ले जाए तो आपणो अंगूठो लगा पर रुपया पैसा काढ़ लेऊं तो। भगवान इतनी सोच समझ र काम करिया है कि और डिजिटल जमानो आ जाई, जर ई फिंगरप्रिंट की बहुत ज्यादा वैल्यू बढ़ जाई। अर इतना संसार के मांयने जीव जंतु पशु पक्षी बणाया है, सगळां की शकल अलग बणाई है। इतना संसार के मांयने पेड़ पौधा बणाया है, आंकी भी सगळां की शकल अलग-अलग बणाई है। आपां के जीमण के वास्ते इतना फल फ्रूट बणाया है, सगळां ने अलग-अलग बणाया है, सगळां को टेस्ट अलग-अलग बणायो है। देखो, नींबू को टेस्ट अलग है, आम को टेस्ट अलग है, काकड़ी को, मतीरे को और काचरा को और आम को और केला को, अमरूद को, दाड़म को, हर चीज को टेस्ट अलग-अलग है, बीकी बनावट अलग है, बीकी डिजाइन अलग है। किसी फैक्ट्री हूं बीके मायने शक्कर जा रही है, कुण मायने मिला रियो है, कुण डिजाइन चेंज कर रियो है। फिर भी कई लोग कहे सा कठे राम जी अर कठे, ये सब झूठी बातां है, सब ऑटोमेटिक हो रियो है। राम जी ने देख्या तो हां कोनी, राम जी ने कुण जाणे। हाँ। लेकिन एक जगह सत्संग चाले, एक जगह बूढ़ा बाबूजी है जका सवाल कर लियो, मैं बैठा बैठा, कियो भाई रे थोड़ो ढबीजो थोड़ा। मैं कियो बोलो बाबूजी, कांई केवो थे? कियो भाई रे, राम राम तो कांई ठा करां ही आपां हर दारू, पण राम जी मिले कांई? मैं कियो हाँ मिले ते। कियो वा जरा, म्हाने तो राम राम करण टेम कम ही मिले, थे तो भजन गावण आळा हो, जागण देवण आळा हो, जो थां तो आखी रात तो राम राम करो ही हो। थाने तो पैसा देवे जरा करणो ही पड़े, थाने रहिए। ओम जय जगदीश हरे, देवो रिप्या जावां घरे। रिप्या हूं तो थाने राम राम करी है, मैं तो डबल चौगणा तो राम राम करो ही हो, थाने तो राम जी मिले ही लगणे ही, थांके तो हाथे ही रहणा चाहिए। मैं कियो हाँ बिल्कुल मिल्योड़ा, अबार ही म्हारे कन्ने ही बैठा है। कियो जरा म्हाने ही दर्शन करा दो। आया तो कबूतर भंडार में 100 रुपया बुलाऊं ने, हाँ, जो राम जी का दर्शन कर परा भीर हो जाऊं मैं तो मांगा। मैं कियो देखो, ई खूंट ऊं लेर ई खूंट तक जितना भी परमात्मा स्वरूप भगत लोग बैठा हो नी, बांके मायने परमात्मा की स्वरूप की एक ज्योति है। भगवान साक्षात विराजमान है। जल, वायु, अग्नि, आकाश और पृथ्वी, ये पांच तत्व का शरीर है। अगर एक तत्व ही मिले कोनी टेमो टेम, हवा बंद हुई गई तो जी सके आदमी? पाणी नहीं मिले तो जी सके कांई? धरती, आसमान, अग्नि, इत नहीं मिले तो जीवन असंभव है। जण कियो बीको कियान पहचान कियान हुई? जर संतों ने, ऋषियों ने एक वाणी के अंदर लिखा है कि वो है निर्विकार निराकार परम पिता परमेश्वर, कभी ना देह धरे, बिन कान सुणे, बिन पांव चले, बिन हाथ करोड़ां वो काम करे। हाकम तू सारी दुनिया का, हुक्म तेरा कभी टारा न टरे। जो दीन बंधु तेरी आस करे, पल भर में वो भव सिंधु तिरे। सुख निधान फूल बगियन का वही एक माली है, और लीला उसकी अजब निराली है। निराली है। जण कियो प्रभु की लीला अटपटी और झटपट लखी नहीं जाय। जे कोई झटपट लखे तो पछे सगळी खटपट मिट जाए। मिट जाए। भगवान देखो दो आंख्यां बणाई है, आंख तो एक बणावता तो भी काम चाल जातो आपां के। पण भगवान ने ठा ही एक आध कोई खुजाई देई, अर फ्यूज उड़ जाए, जर दूजणी काम तो और निकाली। इससे अपनी सही व्यवस्था मजबूत करी है, दो कान बणाया है। सुणीजे तो छेकला में, पण आ मरघाट कांई वाते बणाई है? ईंको कांई काम है? भगवान ने ठा ही के बुढ़ापे के मांयने नजर कमजोर हो जाई, जण चश्मा टेकण वास्ते आ स्टैंड है, स्टैंड। स्टैंड। के कोई स्क्रू स्क्रू कस लेता? स्क्रू तो कसीजे कोनी। दो पग बणाया है, दो हाथ बणाया है, इतनी व्यवस्था मजबूत करी है, इतो सोच फिकर करियो है। आपां ने भेजणो पहली इतनी खूबसूरत आ प्रकृति की रचना करी है, खाने की, पीने की, नहाने की, धोने की, उठने की, जीवन जीने की पूरी व्यवस्था कर भेजी है। फिर भी राम राम नहीं करे, राम जी को थोड़ो बहुत गुण नहीं गावे, जद भी आदमी ने किया करे लूण हरामी। अगर थोड़ो सो राम राम कर लेवे नी, तो भगवान बींके माथे इतनी कृपा बणा दिया करे, बी आदमी ने लखपति बणा देवे तुरता तुरत, ये गारंटी है। अर लखपति बणाया पछे आदमी पछे थाने ठा ही है, वो किने कीं कोनी समझे। ओ ल्यावे स्कॉर्पियो। अब वो परिवार का लोगां ने समझे कोनी, माता पिता ने कीं कोनी समझे, पड़ोसियां ने कीं कोनी समझे, सगा संबंधी गनायतां ने कीं कोनी समझे। जद भगवान बाकी की जितनी भी सुविधा सगळा के लॉक लगा दे, दरवाजा सगळा बंद, के भाई रे थारो स्तर इतो ही ठीक है। करोड़पति बणावां जद तो तू कांई कांई करी। बी वास्ते भगवान है जका लखपति बण्योड़ो कोई कहे ना सा, फलाण जी करोड़पति हा, रोडपति बणगा। बणे कोनी बणे? जद भगवान के घरे देर है लेकिन अंधेर कोनी। कोनी। आपां तो कर्म करां छाने छाने, पण राम जी लिख लेवे ऊपरले पाने। पाने। बठे खोट नहीं चाले एक पाई को, लेखो लेवेला राई राई को, आगे राज कोनी है पोपां बाई को। बाई को। तो भगवान है जका ने सगळी ठा पड़े। आज आपां की की बातां कर रिया, हरि चर्चा करां, ज्ञान चर्चा करां, फालतू की बातां करां, सगळी भगवान ने ठा पड़े। आपां विचार कांई मन में चाल रिया है, शुद्ध विचार है, अशुद्ध विचार है, मलिन विचार है, सगळी भगवान ने ठा पड़े। भगवान इस संसार के मांयने भेज्या नी तो सीसीटीवी कैमरा लगार भेज्या है। ये दो आंख्यां जका सीसीटीवी कैमरा है, सगळी रिकॉर्ड हो री है, देख लो भले। दिमाग के अंदर बहुत बड़ी हार्ड डिस्क डाल्योड़ी है, मेमोरी कार्ड। जीवन हूं लेर मृत्यु तक सगळो रिकॉर्ड है जको मांयने सेव हो रियो है। जकी टाइम भगवान के कने जाई, जद दो लिस्टां खड़ी कर देई, ए अशुभ कर्म है, अर ए शुभ कर्म है। शुभ कर्म घणा चोखा हो जाई, जद बिने बैकुंठ धाम में भेल देई, पाछो मनुष्य जीवन में मिल जाई। अगर अशुभ कर्म घणा होई, जद बस थांटे नरक में तो जावणो ही है, हैं? तो भगवान के घरे देर है लेकिन अंधेर कोनी। कोनी। जद नामदेव जी छिंपा हा जका ने बेंका गुरु महाराज रामानंद जी महाराज कियो रे देख तने अगर भगवान का दर्शन करना है तो ई ब्रह्मांड के मांयने सगळी रचना है जकी भगवान की रचना है। जय हो। जीव, जंतु, पशु, पक्षी, मनुष्य जीवन, हर एक जीव के अंदर भगवान है। दर्शन करना है तो कर लीजे। जद बांके शब्द की चोट लागी, जद बे कठी जावता जद भगवान ने निमण करता है कि म्हारा राम जी है, ए म्हारा राम जी, ए म्हारा भगवान है। जद भगवान बींकी परीक्षा लेवण वास्ते बेंके घरे गया कुत्ते को रूप धारण कर परा। जद नामदेव जी हा जका घरे आपके रोटी बणावे हा, बाजरी की रोटी बणावे हा, एक रोटी तो तवे माथे, एक रोटी हाथ माथे, और एक दो रोटी सिकई, दो चार रोटी सेकर मेल्योड़ी पड़ी। जब कुत्ताराम जी आया, जब बी रोटी ले परार, फरार। होकड़ मचाएगा। नामदेव जी की देखो सोच कितनी पवित्र ही, मन में विचार करियो रे भगवान कुत्ते को रूप धारण कर आया है, अर लूखी रोटी खाई जद आपां की भूंडी लाग जाई। जद बे घी की गिलोड़ी ले परा लारे गया, कियो बापजी थोड़ा ढबो। कि रोटी नामदे ने पकाई, रोटी कुत्ते ने उठाई, पीछे घी का कटोरा लिए जा रहा। बोले लूखी ना तुम खाओ, अर थोड़ा घी तो लगाओ, अर मुख अपना क्यों मुझसे छिपा रहा? तेरा मेरा एक नूर, फिर काहे मजबूर, तूने शकल बनाई है श्वान की। श्वान किया करे कुत्ते ने। तूने शकल बनाई है श्वान की, अर मुझे ओढ़नी ओढ़ा दी है इंसान की। मायने आत्मा जिकी सेम है, खाली ऊपर चेसिस है नी, आ ई चेंज है। हाँ। तूने शकल बनाई है श्वान की, मुझे ओढ़नी ओढ़ा दी है इंसान की। अर पत्ते पत्ते में झांकी है भगवान की, और किसी सूझ वाली आंख ने पहचान की। जके की आंख के अंदर सूझ है नी, वो ही पहचान सके, हरेक की बस की बात कोनी। कोनी। तो संतों ने, ऋषियों ने आगे क्या लिखा है, देखो। ओ इस धूणे पर, इस धूणे पर गोरख तपिया, तपिया नानक साईं। इस धूणे पर गोरख तपिया, तपिया नानक साईं। गोपीचंद और भरतरी, ऋषियों ने लिखा है, इस धूणे पर गोरख तपिया, गोरखनाथ जी महाराज। जय हो। ज्ञान हुवे तो गोरखनाथ जी महाराज जैसा, कथनी हो तो कबीर साहब जी जैसी, भक्त हुवे तो मीराबाई जैसी, दासा हुवे तो हनुमान जी महाराज जैसा, राजा हुवे तो रामचंद्र जी जैसा, माता हुवे तो मैणावती जैसी, सती हुवे तो अनुसया जैसी, उत्तर प्रदेश राज्य चित्रकूट की पावन नगरी, कर्दम ऋषि की लड़की देवभूति माता और कपिल मुनि की बेन और अत्रि जी की धर्मपत्नी ही, बीरो नाम हो सतियों में सती अनुसया, दीन पति उपदेश को, बे 6-6 महीने का बालक कर दिया ब्रह्मा विष्णु महेश को। महेश को। ऐसी सतियों का संसार के मांयने आज के दिन नाम अमर। अमर है। जर क्यो, इस धूणे पर गोरख तपिया, तपिया नानक साईं, अरे गोपीचंद और भरतरी तपिया, ज्यांकी लगन राम संग लागी। अरे धूणो तपे है राम को, होवे कोई बड़ भागी। नागौर के पास में एक छोटी सी नगरी है, अमरपुर नाम है बींको, बठे एक संत महात्मा हुया माली समाज के मांयने, बांको नाम हो लिखमीदास जी महाराज। जका लिखमीदास जी महाराज एक छोटी सी वाणी लिखी, क्यो रे निमण बड़ो संसार में, नहीं निवे बो है नीच। अब वाणी के अनुसार ही तो समझ में आवे है, एडवांस कुण सोचे समझे? क्यो नहीं निवे बो है नीच, निवे नदी रो गूंदलो, बो रेवे ठेठ नदी के बीच। उदाहरण तो इयान को दियो है, क्यो भाई रे जको निमण करे नी बो आदमी तो है मोटो, जको निमण नहीं करे बो आदमी है जको काठो ही नीच है। के गूंदले के मांयने बहुत बड़ी विशेषता हुया करे, नदी को पाणी जकी टाइम एक्स्ट्रा आवे, जकी टाइम वो नीचो लुळ जावे, पाणी कम होता पाणी वो खड़ो हो जावे, यानी वो निमण की वजह बीको एक बाल ही बांको कोनी कर सके। क्यो ज्यांको राखे साइयां, मार सके ना कोई, बाल ना बांका कर सके, चाहे जो जुग बैरी होय। होय। जर लोग बाग बिचारा लुळणी चालू कर दिया ज्यादा, निमण घणो चालू कर दियो। निवे सो आंबा आमली, निवे सो दाड़म दाख, इरंड बिचारो क्या निवे, ज्यांरी ओछी कहीजे साख। जर हगळा ज्यादा निमण करणो चालू कर दियो नी, जर बाकी का जका निमण नहीं करता, करड़ाई घणी राखता नी, जका बेंको फायदो उठावणो चालू कर दियो। हाँ। अर ज्यादा सीधी लकड़ियां हुवे नी, जकियां ने जंगल के मांयने हगळा ऊं पहली काटिया करे। ज्यादा सीधो साधो आदमी हुवे नी, बीको फायदो हगळा ऊं पहली लोग ले ले, बस धोखाधड़ी कर परार। हो। जर संत महात्मा क्यो रे आंके मांयने फोड़ा पड़ सके, जर वाणी के मांयने पाछो करेक्शन करियो, क्यो रे निमण निमण में फेर है, अर मत समझीजो एक समान, दगाबाज दुगणो निवे, जैसे चिता चोर और कबाण। निमण निमण के मांयने फेर बतायो है। चिता चोर और कबाण तीन जणा को उदाहरण कियां दियो है। चितो वे नी, चितो शेर, जको जंगल के मांयने कितो लुळतो लुळतो जावे, अर वो एक बार में शिकार कर लेवे। बा निमण है जकी काम की कोनी है। चिता चोर, चोर है जको थांटी परायो धन लेवण वास्ते जावे, बीके तो निमण घणी हुवे, वो लुकतो लुकतो जावे, बाड़ के हरोदे हरोदे जाए परो और माल चुरा परो ले जावे। चिता चोर और कबाण, कबाण जितो ज्यादा लुळे जितो ही गहरो घाव डाल्या करे। अरे जको गोडा ते ही लुळ परो राम रोमी करे, जर देख लेणो दाल में कालो है, मामला गड़बड़ कर सके। जर संत महात्मा क्यो भाई रे, आदमी ने हमेशा नरमाई राखणी चाहिए। क्यो नरमाई में नफो घणो, करड़ाई में घणा है कांटा। अरे करड़ाई तो करी वो राजा रावण, जण राम जी ठोक ठोक काट दिया बीरा कांटा। थे बठी आ गया। है के आंटा। हाँ, करो पूरो ठेके, टीप टीप मिला रिया है। ये श्रीलंका में रहता बोले। अब सज्जनों, एक समय की बात है, श्रीलंका की बात है, इधर एक छोटो सो दृष्टांत है। बड़ा बड़ा लोगां को दृष्टांत क्यों दियो है संत महात्मा? राजा रावण है जको कांई करियो, ब्रह्मा जी की तपस्या करी। की की? ब्रह्मा जी की। ब्रह्मा जी की। 12 साल तक तपस्या करी, जर ब्रह्मा जी राजी होर कियो, भाई, मैं थारी भक्ति हूं प्रसन्न हूं, ई वास्ते जा तू 14 चौकड़ी राज करजे। कत्ता चौकड़ी? 14। एक चौकड़ी कत्ती हुया करे? 43 लाख और 20 हजार वर्ष की। क्यो जब तक धरती, आसमान, चांद, सूरज रही, तब तक थारो संसार के मांयने नाम अमर रही और घर घर के मांयने थारी पूजा हुई। वरदान दे दियो। कन्ने शंकर भगवान बैठा, कहे हैं, अगर तीन काम नहीं करी तो थारी जय जयकार हो जाई, या नहीं तो थारो पापो कट जाई। कट जाई। क्यो बापजी, बे तीन काम कैसा है? क्यो पहलो काम तो थारे कुटुंब ने दुखी मती करजे। जो अपने कुटुंब को दुखी करता है, जो अपने माता पिता को दुखी करता है, जो अपने पूर्वजों को दुखी करता है, जो बहन बेटी को दुखी करता है, जो पूरे गांव को दुखी करता है, जो पेड़ पौधों को दुखी करता है, जो पशु पक्षियों को दुखी करता है, वो जीवन में कभी सुखी नहीं रहता है। ये शंकर भगवान का वरदान है। पहलो काम भोळायो क्यो थारे कुटुंब ने दुखी मती करजे। दूसरो काम क्यो बेन बेटी माथे कदी बुरी नजर मत डालजे। तीसरो काम क्यो कदी जीव हत्या मत करजे। रावण हगळाऊं पहलो कांई काम करियो? भाई विभीषण के लात मारी। किंके मारी? भाई विभीषण के लात मारी। सगे भाई के साथे दुश्मनी करी। देखो, लंका के मायने तीन जणा सज्जन पुरुष हा, भाई विभीषण, त्रिजटा और मंदोदरी। ए बार बार समझाया, लेकिन रावण ने बात समझ में कोनी आई जरा। हालत खराब हुई कोनी हुई? सगे भाई के साथे दुश्मनी करी। आपां का बूढ़ा बडेरा आज के दिन किया करे, भाई रे, छोटो मोटो नुकसान सहन कर लेणो, लेकिन सगे भाई के साथे कदी दुश्मनी नहीं करनी। नहीं करनी। आपां का मारवाड़ी के मायने कहावत है कि भाई रे, भायां की भीड़ तो भायां तणी भागे, अर ए भाई रूसे जरे पछे पाड़ोसियां को ही मौको लागे। लागे। भायां में भलपण हुवे जरे बैरी माने काण, अरे टींटोड़ी समंद उलांघियो, बी परिवार रे पाण। पण अबार जको युग है जको बड़ो खतरनाक है। क्यों फूट पड़ गई है भायां में, अर बीको पड़ गो है बिचारी गायां में, अर एको हुगो है एक नायां में। दो चार जणा है तो घेरो घाल दे, मने ठा कोनी, रात रात तुम्हारी जिम्मेवारी है। सुबह गड़बड़ हो जाएगी। हाँ, इयां की। तो सज्जनो, पहलो काम कांई करियो? भाई विभीषण के लात मारी। दूसरो काम, तीन लोक की जगत की माँ जननी सीता को हरण कर लेगो। तीसरो काम, जीव हत्या कर दी। आखिर में बीने होश आयो, क्यों रे मैं पुलप ऋषि का पोता था, मैं विश्वेश्वर मुनि का बेटा था, ब्रह्मा विष्णु भूलकर लंका में पाँव नहीं देता, मेरे छत्र का तेज देख और चांद सूरज छुप जाता। ये तीन बात शिव जी ने कही पर मैं मूर्ख नहीं मानी, अब तो लिखी जाएगी मेरी दुष्टों में दुर्बानी। जण कियो रे अनीति से जात है राज, तेज और वंश, ये तीनों ही ताला दे गया रावण, कौरव और कंस। तुलसी नर का क्या बड़ा समय है, बड़ी बलवान। अरे काबा लूटी गोपियां तो वही अर्जुन वही बाण। बाण। समय समय पर होत है समय समय की बात, कोई समय का दिन बड़ा और कोई समय की है आ रात। रात। जरा आपां का बूढ़ा बडेरा किया करे, भाई रे, आदमी ने हमेशा अनीति नहीं करनी चाहिए। क्यों अनीति का घोड़ा है जका मैदान में अरे। थाके, जका राम जी पर विश्वास राखे, बांका फल पाके। संतां की वाणी इयान की सत्संग में भाके, जरा आप जियान का भगत लोग चाके, बाने राम जी गुरु महाराज होरा घणा ही राखे। राखे, बारे ऊबा घणा ही झांके, बांके पल्ले आज पड़े न कोई काल। हाँ, काल। सत्संग में बैठे जका के तो पल्ले पड़ी है, बाकी का तो कांई पड़े। तो सज्जनों, आगे आखिरी शब्द के अंदर संतों ने, ऋषियों ने लिखा है, देखो। ओ इस धूणी पर नरसी तपिया, तपिया सेना डाली।